जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता महाराज जी की कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, चुरानगर पावन धाम की जय। पावन धाम चुरा में सुंदर शीतला प्रांगण में भगवत कथा का आयोजन है। तो आप सभी श्रोता समाज से निवेदन, सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुआन ले आए हे, इसने करे बर होथे कथा, भजन ला कराव दाई हो, सब ला ताली बजाना हे, झूम जा, मन आनंद हो जा। राधे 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 श्याम से निराले। राधे राधे। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे, नहीं बजाते भक्त देव ला। एकर रिपीट ला जाई, जाई, जाबे। कम मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम। बोला, बता दे तो भजन कहाथे कदे हो। तोरे छुट्टी हे वो। सब ला भजन हे दाई ददा हो। ओकरे बर तो कथा का आयोजन होय। डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, मन आनंद हो जाए। राधे, तहू मन महाराज घर के मन। वो भीतरी में बइठे हो ते मन कर। अब तुमन भजहू तब दुनिया भजही दाई हो। तुही मन नहीं भजहू कइसे बने? राम प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रानी का आत्मा दुखे लगे, बाल बच्चा नहीं है। रानी दूसरा के लोग लइका ल देख के रोए लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको झन तो मोर कोख बाल बच्चा दे देते। राजा पहुंचिस तब कहे लगे, ध्रुसंधि राजा कथे, रानी, ते मोर कर रोबे, मैं तोर कर रोहूं, ते दुख के निवारण थोरे होही वो। त एक काम कर, चल, आई नहीं? हाँ। माता जी के दरबार जाबो, कृपा हो जही। वो जगत माता हे, उही दया कर दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राजा ध्रुसंधि अउ मनोरमा रानी दोनों माता जी की यात्रा करे बर तैयार हो गे। त हिजगा में छोटे रानी तैयार हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे हमन नावे दाबे आने, हमू नहीं जाबो उनकी सो। देख, अइसे बड़े रानी श्रद्धा लेके जात हे, त छोटे रानी हिजगा में जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कभी भी मंदिर वाला जाओ, तीर्थ यात्रा जाओ, भगवान के पूजा पाठ करे जात हो ना, त मन में श्रद्धा अउ विश्वास ल लेके जाओ दादा। तोर श्रद्धा विश्वास नहीं हे नी, त मंदिर वाला मत जाते, तोर फल नहीं मिले। मंदिर पूजा रोज करो, अउ तीरथ करो हजार, मन में दया धर्म नहीं तो सब कुछ है बेकार। तो मन में श्रद्धा लेके जाना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा पूजा करत हे त महूं महूं वाला में फल नहीं मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा चीज बर हे ना, मन में श्रद्धा हो, विश्वास हो। कई झन कहत रथे माता मन, तोर जी म शिव नहीं हे, अइसे कहीं बात हो जाथे नहीं, दूसरे कथे, तोर जी म शिव नहीं हे रे, शिव नहीं हे मतलब विश्वास नहीं हे का? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मन में श्रद्धा अउ विश्वास लेके जाओ, तब काम पूरा होथे। फलानी ह पूजा करत हे, हे नी, अउ ओला फल मिल जाही, त महूं रहूं, तबे त हिजगा म नहीं बने। तोर मन में श्रद्धा नहीं हे त मत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अइसे करत अच्छा चीज बर, हे नी? हाँ, मन में विश्वास अउ श्रद्धा रथे, तब काम पूरा होथे। ये सउत रहत हे, सउत के हिजगा करत हे। उच्च जही हमू जाबो। कइसे? वो भगवान के पूजा पाठ करे बर, आराधना करे जात हे। अब एकर मन में सउत के डाह हे, सउत के प्रति तिरस्कार हे, हे नी? हाँ, वो ईर्ष्या लेके जात हे माता के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता जी के दरबार पहुंचे लगे, हाँ, अर्पण करत हे, जावा धोवा। खोवा चांवर, पुष्प अर्पण करे लग गे। अउ माता जी के आराधना करे लग गे, माँ, एको झन तो मोर कोख में बाल बच्चा दे देते। ते दुनिया के माता, जगत माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करत हे, तब आशीर्वाद दे लग गे महतारी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? माता जी दरबार पहुंचे हे ना, श्रृंगार के सामान लेत हे। हाँ, रानी के मन आनंद हे, अउ राजा के, दोनों भगवान के दरबार पहुंचे लगे, माता जी दरबार पहुंचे लगे। तब 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके। एला बजा, हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे। मन अभी आ के मान कहा। रिपीट ला बढ़ाना, रिपीट ला। हाँ, कम ज्यादा मत कर भैया, जो चाहिए ते चाहिए, रोज बोलना है हमारा। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर आराधना करे लगे, माता जी कर आंख से आंसू बरसे लगे ना, तो कृपा होगे माता भगवती के, प्रकट होगे दुर्गा दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी, मांग वरदान का चाही? कहे लगे, माँ, ते जानत हस दुनिया के ते जगत माता, बिना लइका के, है नी, वो महतारी के जीवन सुरक्षित नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में कई झन ताना देथे, ये बंझनी हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर मुंह देखना पाप हे, कोनो लोग लइका जान नहीं दे, उनका घर झन जाओ रे। लोग लइका नहीं हे ते दुखही का जान। या बाल बच्चा देना भगवान के हाथ बा। काकरो कहे ल काकरो जनम नहीं होय, काकरो कहे ल कोनो विवाह नहीं होय, न काकरो कहे ल कोनो मरे नहीं। उसने होथे दुनिया में सबके दुश्मन हे। कइसे? हमर मन के नहीं हे का दुश्मन? रामायण वाला, रामायण वाला दुश्मन। त गा, एकर अब्बड़ चलथे रे, मर जातिस ते हमर चलतिस कहे। हमरो मन के दुश्मन हे। आघू म राम राम तरी म कसई, खा ले बाबू शक्कर मिठाई। कइसे? आघू म जय सीताराम कहाथे, तेमे झन भुलाबे। अंदर में कई रचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज अपन अपन बढ़ोतरी सब देखथे ना। करम का करत हन तेला नहीं देखे, लेकिन दूसरा के बिगाड़ करे बर आदमी जल्दी टूट जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? छह शास्त्र, 18 पुराण अउ नौ व्याकरण में बात लिखे हे तो दूसरा सुख देबे तब सुख पाबे अउ दूसरा सुख देबे तब, है नी, दुख देबे दुख पाबे। ये वेद पुराण कहाथे भाई। दूसरा बर ते अनहित सोचबे ना, त तोर अनहित होत देरी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देखा रे, सुने बिगड़ जाय, एकर काम ह बिगड़ जाय, एकर घर कुरिया बिगड़ जाय, अइसे कबे त तोरो बिगाड़ करे बर दूसरा उ सोचत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते काकरो बर कहीं नहीं सोचे हस नहीं, तोर मन में हृदय में साफ हे, त समझ जा ओकर बर भगवान खड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन आदमी कथे, हमन अब्बड़ कमाथन बहिनी, नी पूरे या कथे, हाँ, दूसरा बर त अपनी तबियत पूरही। एक झन आदमी रोज मजदूर करत हे, रोज मजदूरी करत हे, रोज वो 100 रुपया कमात हे, तेमे वो शांतिपूर्ण जीवन जियत हे। अउ कई झन मन करोड़ों के संपत्ति हे, लेकिन मन में शांति नहीं हे। काबर? ओकर मन में दरिद्री आ गे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आ जातिस, अउ आ जातिस, त दू प्रकार के लक्ष्मी हे, एक ठन धन लक्ष्मी अउ एक ठन दरिद्री लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो धन लक्ष्मी का हे? नारायण के आराधना करबे त धन लक्ष्मी आथे। अउ मन में तोर शांति रहय, जो स्थिति में जीवन बीतत हे, उही स्थिति में अपन जीवन ल संवार के राखे हे। अउ प्रसन्न हस ना, 1 रुपया घलोक तोर घर में हे, त तोर घर में शांति, उही हा धन लक्ष्मी। अउ दरिद्री लक्ष्मी, करोड़ों के संपत्ति तिहाँ हर कट कट होत हे, न बने खाए ल मिले, न बने सुते ल मिले, परिवार में टेंशन, पति सन टेंशन, बने बने रथस या फलानी, कनो बने बने। अजरहा रात के आथे, मंद पी के मारथे ते। करोड़ों के संपत्ति हे अउ प्रेम नहीं हे तब बनही? सुमति राखो जीवन। कइसे? अजारत लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। तो स्वार्थ म आदमी फंसे हे, तो स्वार्थ के प्रेम ल समझाओ, कम से कम निस्वार्थ प्रेम देथे, ओकरे चरण में जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीवन में घटे रथे ते आदमी जानथे, अपन जीवन में उतरेच नहीं ते आदमी जानही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा नहीं, हाँ? इही छुरा म हमन का काम करे हन तेला हमन जान। कइसे? हाँ, वामा पारा म नाली बने हे तेला कोन बनाए? हमन बनाए। उहाँ लेबर काम करे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ दारी समत खान ठेकेदार रहिसे, वो हॉस्पिटल में मैं लेबर काम करके ढाले हंव। अभी वो हॉस्पिटल में जाथन ते डॉक्टर मन, "आ महाराज, टॉनिक पीबे?" कथे। या। अब ते ह आइच नइ रहे भैया, उहाँ हमन ढाले हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता एक ठेकला वाला घर हे पाछू डहा, हाँ, वहू में हमन ढाले हन सब। काम करे हन दाई ददा हो। अब बिना काम करे, हव, मैं 35 रुपया में लकड़ी बेचे हंव, भोरहा मत रख। अभी चोवा चंदन लग के इहाँ बइठ गे हन। ओकर महाराज होटल रहिस, ओकर सोसाइटी रहिस, हे नी? ओकर महाराज होटल, उही महाराज होटल में 35 रुपया में साइकिल लकड़ी बेचों, 4 बजे मोला वहाँ कचना धुर्रा जंगल में पाते, एके झन। अउ कहाँ, कहाँ, अब तो वहाँ काबा, काबा जाथे। पहिली हमन एके झन जान, मैं बेच डारों, ते बेच डारस वाला बात रहय। 35 रुपया साइकिल, 10 के बजत ले 70 रुपया मोर जेब में आय, हे नी? हाँ, आज होटल मन में महाराज मन ला देखथन ते महाराज मन कथे, "महाराज, देख तो कृपा हे भगवान के, आज कहाँ कहाँ आप ला बढ़ा दिस।" देखो, सुबह 35 रुपया बर हम जंगल में रहन, 4 बजे रात के बाघ भालू जगह में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज कृपा अइसे होगे भगवान के, साइकिल नइ रहय पढ़े ला आय बर, अउ टप्पल लगा के 8वीं तक पढ़े हन ना मैं छुरा में। अब कोनो लइका चिरहा ल पहिरथे? गेदा लइका हे, कहीं खोस नहीं, ते कनी चिरा जाही, तेला फेंक दिही। मैं फट गे, ते नइ पहिरों कथे, ते इतरात हस, थोरहा मत। दुख ला भोगेच नहीं ते आदमी जानही जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 8वीं पढ़त ले हमन हा हाफ पैंट ला टप्पा लगा के पहिरन। कोनो लइका कतको बड़े आदमी होय, फुल पैंट पहिर के जाय, गुरुजी मन रटा रट दे, "चल, हाफ पैंट के पहिर के आ।" समानता रहिस पहिली, चाहे गरीब हो, अमीर हो, स्कूल में आत हो त बरोबर रहा। अब आप बड़े लइका हे नहीं, बड़े बाप के बेटा हे, त गुरुजी मन घलोक ओकर से डर्राथे। हाँ, काबर? ज्यादा तमाशा झन कर, ट्रांसफर करवा दूं कहे। आजकल नेतागिरी हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु का नेतागिरी मत कराओ दादा, कम से कम तो लइका के भविष्य पढ़ात हे, लिखात हे, ओकर करते नेतागिरी करबे तो लइका पढ़ही? नइ पढ़े। एकरे सेती, हाँ, आजकल शिक्षा हा पूरा स्तर गिरत जात। हमन कहत हन, "नहीं, अब्बड़ पढ़थे दई," कहीं नइ पढ़े, भोरहा मत रह। 8वीं तक तो बइला भइंसा सही ढकेलत हे। वो फेल होइच नहीं 8वीं तक। अउ काला पढ़ाही गुरुजी हा? पढ़ाबो तभो पास, नइ पढ़ाबो तभो पास। ते कल सुते रहन भइया। अब तो गुरुजी मन ल टिफिन धर के घलो आय के जरूरत नहीं। काबर? वो तो मध्यान्ह भोजन चलत हे। अउ सरकार आर्डर दे, पहिली गुरुजी मन खाहू, तब लइका मन खाही। बात समझे? अउ पहिली कहाँ के भइया खाना तक नइ मिले, अइसने चाहा महल पी अउ स्कूल आ, हे नी? हाँ, 4 बजे जान त अतका मतका मिल जाय तब बड़े। अब वो अन्न के महत्व समझबे नी, अब जब बोझे ल मिलत ते समझही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के अब्बड़ कृपा होगे। अब कम से कम मन में श्रद्धा राखो, विश्वास रखो महाराज, वो दुख ला हमला नइ धराय, अउ नइ धराय त कम से कम तोरी विश्वास तो करन। हे नी? कतका कृपा होगे। आज कोनो गरीब हे, कोनो ल भीख मांगथा देखथा, काकरो घर चाउर मांगे बर, वो तो 1 रुपया में चाउर ढकेलत, कहीं कहीं बीमारी होगे तो फ्री में दे देथे सरकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका कृपा हो ये बात, तो कम से कम अतका कृपा करे भगवान ह, तो ओकर प्रति विश्वास तो राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।